बाबू ए बोरिया लेके कहाँ जाता रहो? बोरा लेके जाता नाच देखे और नाच में गाना हुई मजा मारली ते कोरा भुइया बिछा के बोरा बिछा के खूब मजा ले मिया। ए बाबू तार बाबूजी कहाँ बने हो? बाबूजी नहीं खन बाबूजी से कौन काम बा चलो ना है छोपड़िया में तार सेवा कर दी। 2 नंबर हुआ का? 2 नंबर ना होई राजा 3 नंबर होई। नो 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 नो। अच्छा भाई चलो अपना अपना मेहरारू के बारे में एक हो बड़ाई कर लिया। हाँ चला पहले तू करो। हमार मेहरारू जौन बियन एकदम गाय जो सीधा ही है। अब अपना मेहरारू के बारे में बताओ। हमार मेहरारू बोल कर सीधा ही है। अरे नतिया का बेटा ते हमरा बारे में बुराई करे तरिस्कार है ना तेरा बारे में अपना भैया से बड़ाई करो तनी। नो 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 नो। ए बाबू तार बाबूजी कहाँ बने हो? बाबूजी नहीं खन बाबूजी से कौन काम बा चलो ना है छोपड़िया में तार सेवा कर दी। 2 नंबर हुआ का? 2 नंबर ना होई राजा 3 नंबर होई। नो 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 नो। रे अपना बाबूजी को बुलाओ तो। सरवा हमार शिकायत करे आइल बड़ा सरकारी। का काम बा बाबूजी से? बाबूजी हमार खेत में गइल बने। बाबूजी खेत में गलो ठीक बा तब जाता नहीं सन। रुका काहे खाती आइल रहलो? अरे कुछ पैसा के मैटर रहला। बाग मर्द पैसा के मीटर बा हमरा के दे दा। लेन देन के हमहू हकदार बानी। अच्छा ठीक बा तब तोर बाबूजी 50,000 रुपया ले रहला ते दे तो अब। भाग मर्द बाबूजी से तो 2 साल से फारका बनी हम। हट चलो जाए दा। ए के बा घरवा में हो? का हो? काहे इतना ओइठ के बोला तारू? भाग जा नाती के बेटा ना तो मुंह में बेलना हुर देम। लागो तम मेहररुआ खिसिया गइल बिया का पागल हिया का? ए नाती के बेटा तार माई पागल तार अजिया पागल तार खानदान पागल नाती के बेटा। नो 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 नो। तो काल बा बिगो के भाई लोग ठीक बड़ा लो नु तू लो तो कबो ठीक रह लो तो देखो लो भाई आज हमारा ग्राउंड में मैच बा केकरा साथ मैच बा दिखाओ तनी। ये है कृष्णा का टीम कृष्णा जैक का 11 का टीम इनके बसंत भाई का टीम है और देखिए दोनों भाई का टीम यहाँ मौजूद है हमारे पिच पे। अभी कुछ देर में खेल चालू होगी। ये मांगी टेल। ए बाबू तार बाबूजी कहाँ बने हो? बाबूजी नहीं खन बाबूजी से कौन काम बा चलो ना है छोपड़िया में तार सेवा कर दी। 2 नंबर हुआ का? 2 नंबर ना होई राजा 3 नंबर होई। नो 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 नो। एगो लड़की से हम करत रही प्यार कर देहलस हमारा साथे उ खिलवाड़। एको बेर न हमसे पूछलस कैसन बारे हाल। खाली पबजी खेलत बानी जब से छोड़ के गइल माल। खाली पबजी खेलत बानी जब से छोड़ के गइल माल। तार सदिया कट गइल की लागल बा? लागल बा बाकी डेटा के बढ़ल बा। कहिया बा? 33 तेरे के तिलक बा और 42 तेरे के बारात बा।